You're watching Ash Resources. अलिफ अखे, अलिफ अम्ब, अलिफ उठ, बेबदक, बेबसर, बेबत्ती, बेबकरी, बेबिल्ली, बेबेड़ी, भेभित्ते, भे भोलो, भे भिंडी, ते तारो, ते तालो, ते तलवार, पे पग, पे पन्नु, पे पखो, जिमु जुत्ती, जिमु जंडु, जिमु जहाजु, जे जिभ, जे जारी, जे जम्मू, जे झिरकी, जे झंडो, ञे मुञ्ञ, ञे ञञ, चे चंद्र, चे चोड़ी, चे चोलो, छे छट्टी, छे छत्ते, छे छोकरो, हे हजमु, हे हुक्को, हे होज़, हे खचरू, हे खानो, हे खत्तो, दालु दर्रु, दालु दुहलु, दालु दर्जी, ध धोबी, ध धनार, ध धागो, डे डेडर, डे डाड़ू, डे डाकण, डे डेल, डे ढाक, डे डॉक्टर, ढ ढगो, ढ ढकणो, जाल जर्रो, जाल जखीरो, रे रेल, रे रिच्छ, रे रिल्ली, रे माड़ी, रे रबड़ू, जे जंजीर, जे जैतून, जे जेवरू, सीनु सीटी, सीनु सिच्छ, सीनु सेहड़ू, शीनु शीहो, शीनु शोलो, शीनु शीशी, तोए तोतो, तोए तर्रो, तोए तबलो, जोए जालिम, जोए ज़रूफ, आइनु ऐनको, आइनु औरत, गैनु गालिचो, गैन गुलाला, फे फानुस, फे फौजी, फे फसल, फे फीतो, फ फणी, फ फुकणो,